बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम। आप देख रहे हैं सिराते मुस्तकीम सऊदी न्यूज चैनल। आज 11 जनवरी 2026 और इस्लामिक कैलेंडर के लिहाज से रजब की 22 तारीख है। आज की अहम खबरों में सऊदी अरब, दीगर खलीजी ममालिक, पाकिस्तान, इंडिया, बांग्लादेश की लेटेस्ट अपडेट्स, गैर मुल्की वर्कर्स से मुतल्लिक अहम कवानीन पर बात की जाएंगे। न्यूज को पूरा देखिएगा, लाइक शेयर करना ना भूलिएगा। सऊदी अरब, गाड़ी से अशिया, रैपर बॉक्स और कोई भी चीज बाहर फेंकना ट्रैफिक खिलाफ वर्जी करार दिया गया है। सऊदी अरब में ट्रैफिक कवानीन की खिलाफ वर्जियों के खिलाफ कार्रवाइयां मजीद सख्त कर दी गई हैं। ट्रैफिक पुलिस के मुताबिक चलती या खड़ी गाड़ी से किसी भी किस्म की अशिया, कचरा या दीगर मवाद सड़क पर फेंकना एक संगीन ट्रैफिक खिलाफ वर्जी है। हुकाम का कहना है कि इस अमल पर 500 रियाल तक जुर्माना आयद किया जा सकता है। ये इकदाम न सिर्फ अवामी सफाई और माहौलियाती तहफ़्फ़ुज़ के लिए है, बल्कि सड़कों पर हादसात की रोकथाम के लिए भी निहायत अहम समझा जा रहा है। ट्रैफिक पुलिस ने शहरियों और ड्राइवर्स को हदायत की है कि वो गाड़ी के अंदर सफाई का ख्याल रखें और किसी भी किस्म का कचरा या अशिया सड़क पर फेंकने से गुरेज करें। खिलाफ वर्जी की सूरत में जुर्माने के साथ कानूनी कार्रवाई भी अमल में लाई जा सकती है। हुकाम ने वाज़े किया है कि कवानीन पर अमल दरामद सबके लिए यकसां है और ट्रैफिक कवानीन की पाबंदी इज्तिमाई जिम्मेदारी है ताकि सड़कें महफूज, साफ और मुनज़्ज़म रहें। सऊदी अरब में साल 2026 में लेबर कवानीन में बहुत सी तब्दीलियां मुतवक्के हैं। बहुत सी गैर मुल्की कंपनियां अरब इमारात से रियाज मुंतकिल हो रही है, जिसकी वजह से मजबूत लेबर मार्केट और मुतवाज़न लेबर कवानीन सरमायाकारों के लिए सबसे ज्यादा अहमियत का हामिल है। गैर मुल्की कारकुनों के लिए भी सऊदी लेबर कानून की अहम शक्कें जानना निहायत जरूरी है। सऊदी अरब में काम करने वाले लाखों गैर मुल्की कारकुनों के लिए सऊदी लेबर कानून की बात शक्कें निहायत अहम है, जिनसी आगाही न सिर्फ मुलाजमत के तहफ़्फ़ुज़ बल्कि कानूनी मसाइल से बचाव के लिए भी जरूरी समझी जाती है। सऊदी वजारत इफरादी कुव्वत के तहत नाफिज लेबर कानून का मकसद कारकुन और आजिर दोनों के हकूक फराइज को मुतवाज़न बनाना है। माहिरीन के मुताबिक गैर मुल्की कारकुनों के लिए सबसे अहम पाबूनी दस्तावेज इलेक्ट्रॉनिक कॉन्ट्रैक्ट उसका मुलाजमत मुआहदा है। लेबर कानून के तहत हर गैर मुल्की कारकुन के लिए तहरीरी मुआहदा लाजमी है, जिसमें तनख्वाह, काम की नौयत, औकात कार और मुआहदे की मुद्दत वाज़े तौर पर दर्ज होनी चाहिए। मुआहदे की किसी भी क्लॉज में तब्दीली कारकुन की रजामंदी के बगैर नहीं की जा सकती। ऐसा करना खिलाफ वर्जी में शुमार होगा। कानून के मुताबिक आजर पाबंद है कि कारकुन की तनख्वाह मुकर्ररा वक्त पर बैंक के जरिए अदा करे। तनख्वाह में ताखीर या कटौती गैर कानूनी है और इस पर जुर्माना आयद किया जा सकता है। सऊदी लेबर कानून के तहत आम हालात में यौमिया औकात कार 8 घंटे और हफ्तावार 48 घंटे मुकर्रर है। इजाफी काम की सूरत में ओवर टाइम की अदायगी लाजिम है, जो आम उजरत से ज्यादा होती है। गैर मुल्की कारकुन सालाना छुट्टी, बीमारी की छुट्टी और सरकारी तातीलात के हकदार है। हज, ईदैन और दीगर मौके पर छुट्टियों का तयन भी कानून के तहत किया गया है। किसी भी कारकुन को बगैर वजह या कानूनी तरीक़ेकार के टर्मिनेट नहीं किया जा सकता। बरतरफी की सूरत में नोटिस पीरियड या उसके बदले मुआवजा देना लाजिम है। मुलाजमत के इख्तिताम पर कारकुन को मुद्दते मुलाजमत के मुताबिक एंड ऑफ सर्विस बेनिफिट्स अदा करना आजर की कानूनी जिम्मेदारी है, चाहे मुआहदा खत्म हो या कारकुन खुद मुलाजमत छोड़े। मखसूस शराइत पूरी होने पर गैर मुल्की कारकुन को मौजूदा आजर के बगैर इजाजत भी दूसरी मुलाजमत इख्तियार करने का हक हासिल है, खास तौर पर कॉन्ट्रैक्ट की खिलाफ वर्जी या तनख्वाह की अदम अदायगी की सूरत में। लेबर कानून के मुताबिक किसी भी कारकुन को कौमियत, रंग, नस्ल और जात के बुनियाद पर हरासा करना, इसके साथ नारवा सलूक करना या उसकी इज्जत नफ्स को मजरूह करना जुर्म है, जिस पर सख्त कार्रवाई की जा सकती है। हुकाम का कहना है कि गैर मुल्की कारकुनों को चाहिए कि वो अपने हुकूक से आगाह रहें और किसी भी खिलाफ वर्जी की सूरत में वजारत अफरादी कुव्वत के मुतल्लिका प्लेटफॉर्म्स या हेल्पलाइन से रजू करें। सऊदी हुकूमत के मुताबिक लेबर कानून पर सख्ती से अमल दरामद का मकसद एक महफूज, मुनसिफाना और बावकार काम का माहौल फराहम करना है, ताकि गैर मुल्की कारकुन इत्मीनान के साथ मुमलिकत में खिदमात अंजाम दे सकें। एयरपोर्ट्स पर सफरी दस्तावेजात की सख्त जांच का नया हुक्म जारी।
غیر قانونی امیگریشن کے خلاف کریک ڈاؤن تیز کرنے کی ہدایت۔ وفاقی وزیر داخلہ محسن نقوی نے FIA کو ایئرپورٹس پر سفری دستاویزات کی سخت اور مؤثر جانچ کے احکامات جاری کر دیے ہیں۔ اجلاس میں غیر قانونی امیگریشن اور پیشہ ور بھکاری مافیا کے خلاف جاری مہم پر تفصیلی غور کیا گیا۔ یہ احکامات ایسے وقت میں سامنے آئے ہیں جب ایئرپورٹس پر درست اور مکمل دستاویزات رکھنے والے مسافروں کو بھی مبینہ طور پر بلا جواز آف لوڈ کیے جانے کی شکایات میں اضافہ ہوا ہے۔ وزیر داخلہ نے واضح کیا کہ سخت اسکریننگ کے نام پر کسی بھی ایسے مسافر کو نہ روکا جائے جس کے سفری کاغذات مکمل اور درست ہوں۔ اجلاس کے دوران محسن نقوی نے غیر قانونی امیگریشن میں ملوث مافیا کے خلاف بلا امتیاز اور سخت کارروائی جاری رکھنے کی ہدایت کی۔ ان کا کہنا تھا کہ غیر قانونی اور مافیا کے ساتھ ملوث عناصر کسی رعایت کے مستحق نہیں اور کسی کو بھی پاکستان کی ساکھ کو نقصان پہنچانے کی اجازت نہیں دی جائے گی۔ وزیر داخلہ نے FIA کو امیگریشن قوانین پر مؤثر عمل درآمد یقینی بنانے اور ایئرپورٹس پر امیگریشن چیکنگ کے نظام کو مزید بہتر اور جدید بنانے کی ہدایت کی۔ اس کے ساتھ ساتھ پیشہ ور بھگاری مافیا اور ان کے سہولت کاروں کے خلاف بھی بھرپور کریک ڈاؤن کا حکم دیا گیا، جس سے واضح ہو رہا ہے کہ عمرہ زائرین اور دیگر اسلامی ممالک میں جانے والے زائرین کی چیکنگ مزید سخت ہونے کا امکان ہے۔ اجلاس کے بعد ایک سرکاری عہدیدار نے بتایا کہ وزیر داخلہ کی واضح ہدایات ہیں کہ مکمل اور درست دستاویزات رکھنے والے کسی بھی مسافر کو ہراساں نہ کیا جائے۔ ان کے مطابق سخت اسکریننگ اور جعلی ویزا ایجنٹس کے خلاف کارروائی کا مقصد صرف جعلی یا غیر تصدیق شدہ دستاویزات کے استعمال کو روکنا ہے، کیونکہ اس طرح کے اقدامات سے بیرون ملک پاکستان کی ساکھ متاثر ہوتی ہے۔ واضح رہے کہ دسمبر کے پہلے ہفتے میں وزیر داخلہ محسن نقوی نے بیان دیا تھا کہ ملک کے پاسپورٹ کے وقار کے تحفظ کے لیے روزانہ 50 سے 70 مسافروں کو آف لوڈ کیا جا رہا ہے۔ تاہم سرکاری اعداد و شمار کے مطابق 2025 میں آف لوڈ کیے جانے والے مسافروں کی تعداد اس سے کہیں زیادہ رہی، جو تقریباً 66,000 بتائی گئی۔ عوامی سطح پر شدید رد عمل اور سوشل میڈیا پر تنقید کے بعد وزیر اعظم شہباز شریف نے دسمبر کے وسط میں آف لوڈنگ کے معاملے کا نوٹس لیتے ہوئے ایک خصوصی کمیٹی تشکیل دی تھی تاکہ اس مسئلے کا جائزہ لیا جا سکے اور محفوظ ہجرت کو یقینی بنایا جا سکے۔ اس حوالے سے وفاقی وزیر برائے اوورسیز پاکستانیان چودھری صالح حسین نے بتایا کہ جنوری کے اختتام تک اس مسئلے کے حل کے لیے تجاویز تیار کر لی جائیں گی۔ ان کا کہنا تھا کہ محفوظ ہجرت ہر شہری کا بنیادی حق ہے اور حکومت اس حق کے تحفظ کے لیے اقدامات کر رہی ہے۔ سعودی عرب میں ایک ہفتے کے دوران غیر قانونی مقیم افراد کے خلاف کارروائی کے نتیجے میں اقامہ، لیبر اور سرحدی قوانین کی خلاف ورزی کرنے والے افراد کو گرفتار کیا گیا ہے۔ اس کیمپین میں ایک ہفتے میں 18,836 افراد کو حراست میں لیا گیا، جبکہ 10,195 غیر قانونی غیر ملکیوں کو ان کے آبائی ممالک ڈیپورٹ بھی کیا گیا۔ سعودی پریس ایجنسی کے مطابق 1 جنوری 2026 سے 7 جنوری 2026 کے دوران مجموعی طور پر 11,710 افراد کو اقامہ قوانین کی خلاف ورزی پر گرفتار کیا گیا، 4,239 کو غیر قانونی طور پر سرحد عبور کرنے کی کوشش اور 2,887 افراد کو قانون محنت کی خلاف ورزی پر گرفتار کیا گیا۔ رپورٹ کے مطابق غیر قانونی طور پر مملکت میں داخل ہونے کی کوشش کرنے والے 1,741 افراد کو حراست میں لیا گیا، جن میں سے 60% کا تعلق ایتھوپیا، 39% کا یمن جبکہ 1% دیگر ممالک سے تھا۔ اس دوران 46 ایسے افراد کو بھی گرفتار کیا گیا جو غیر قانونی طور پر سرحد عبور کر کے سعودی عرب سے ہمسایہ ممالک جانے کی کوشش کر رہے تھے۔ اسی طرح غیر قانونی تارکین کو سفر، رہائش، روزگار یا پناہ فراہم کرنے میں ملوث 19 افراد کو بھی قانون کی گرفت میں لیا گیا۔ وزارت داخلہ کا کہنا ہے 29,823 افراد کو وزارت کے سسٹم میں شامل کیا گیا ہے، جن میں 28,220 مرد اور 1,603 خواتین ہیں۔ 20,955 افراد کو ان کے سفارت خانوں سے رابطے کرائے گئے ہیں تاکہ ان کے سفری دستاویزات مکمل ہو سکیں، جبکہ 5,201 غیر ملکیوں کے ٹریولنگ ڈاکیومنٹس مکمل ہوئے اور وہ فائنل ایگزٹ کا انتظار کر رہے ہیں۔ سعودی حکام نے واضح کیا ہے کہ مملکت میں غیر قانونی تارکین وطن کو کسی بھی قسم کی سفری، رہائشی یا ملازمتی سہولت فراہم کرنا سنگین جرم ہے۔
सऊदी वजारत दाखिला के मुताबिक जो शख्स गैर कानूनी अफराद को ममलिकत में दाखिल होने या क़याम में मदद फराहम करेगा उसे 15 बरस तक कैद, 10 लाख रियाल तक जुर्माने के अलावा गाड़ी और जायदाद की जब्ती की सजा भी दी जा सकती है। वजारत दाखिला ने शहरियों और मुकीम अफराद से अपील की है कि वो किसी भी किस्म की खिलाफ वर्जी की इत्तला मुकर्ररा टूल फ्री नंबर्स पर दें ताकि कानून कार्रवाई को यकीनी बनाया जा सके। सऊदी अरब में सर्द रातें, बारिश, धुंध और गुर्द गुबार का इम्कान। नेशनल सेंटर फॉर मेट्रोलॉजी की पेशगोई अलर्ट जारी। नेशनल सेंटर फॉर मेट्रोलॉजी (NCM) के मुताबिक सऊदी अरब में तालीमी साल की मिड ईयर तातीलात के दौरान मुल्क के शिमाली इलाकों और जनूब मगरबी पहाड़ी इलाकों में रात और सुबह सवेरे सर्द मौसम रहने का इम्कान है। इन इलाकों में बाज मकामात पर धुंध के साथ साथ झालाबारी का भी खदशा जाहिर किया गया है। मरकज ने वजाहत की है कि रवा हफ्ते के इख्तिताम की तरफ तबूक, अल-जोफ, अल-हदूद शमालिया, हाइल, मक्का मुकर्रमा और मदीना मुनव्वरा के बाज हिस्सों में बारिश का इम्कान है। इन बारिशों के साथ दर्जा हरारत में कमी और बादलों की मिकदार में इजाफा मुतवक्के है। इसी तरह दिन के औकात में तबूक, अल-जोफ, अल-हदूद शमालिया, हाइल, मक्का मुकर्रमा और मदीना मुनव्वरा के बाज इलाकों में तेज हवाएं चलने की पेशगी की गई है जो गुर्द गुबार और रेत के तूफान का सबब बन सकती है। इन असरात एक कसीम, रियाज और मशरकी सूबे तक फैलने का इम्कान है जिसके नतीजे में हद्दे निगाह मुतासिर हो सकती है। नेशनल सेंटर फॉर मेट्रोलॉजी ने शहरियों और मुकीम गैर मुल्कियों को हिदायत की है कि वो एहतियाती तदाबीर इख्तियार करें और मौसम से मुतल्लिक ताज़ा तरीन इत्तलात और वार्निंग्स पर नजर रखें, खुसूसन उन इलाकों में जहां इस मौसमी निज़ाम के असरात मुतवक्के है। मरकज ने इस बात पर भी जोर दिया है कि आवाम रोजाना की बुनियाद पर उसकी सरकारी वेबसाइट और मुस्तनद सोशल मीडिया अकाउंट से मौसमी रिपोर्ट्स और अपडेट्स हासिल करें।